अस्सलामुअलैकुम आज बनाओ अस तिल रोस्ती एयर फ्रायरस मज तंदूरी चिकन वारिया मजेदार। अगर तुम तु यथान गर तिल रोस्ती तंदूरी चिकन बनावन यह बनइजो जरूर। अमे बापत नी मे कह कॉकड़ तान तो यम थवोक अस मैरिनेट करने बापत अत त्रा बह कह मसाल बह त्रा ये गरम मसाल पाउडर ओड चमचे, बदान पाउडर ओड चमचे, दानवल पाउडर ओड चमचे, मर्चवांगन पाउडर ओड चमचे तो नून पाउडर चमचे ओड तो बे त्रा बह ये जाम दद अड़ कवल तो अथ सी मे थोमुत अदरक तो रोहन पेस्ट बनत न्यामि मज तो यह त्रा बह अत 2 चमचे तो अमे पत त्रा बह अत लोंब ओड चिड़ित तो बे त्रो अस कॉर्न फ्लोर 1 चमचे ये तो यम सारी चीज त्रित रलावन यह कॉकड़ अस ये मसाल सती गि पूर पे मसाल ये कॉकड़ सत रलन। तंदूरी चिकन हेकि तेले असल बनित येल मैरिनेशन असल आसे। बाजार चिकन तंदूरी मसाला ते अगर तुम सह बनवु तम मज त्रेस 1-2 चमचे। अस प्राड़ो 5-6 घंटे युथ कॉकड़ मैरिनेट ग 5-6 घंटे गस्ती कॉकड़ वन तैयार मैरिनेट गसित तो यह मसाल रलावो अस ये पान वन बे लोगमुत हूँ तो अमे पत न्यू मे एयर फ्रायरुक बान तो एयर फ्रायर किस बानस मजी बुजहोक यह तंदूरी कॉकड़ बनावन। अगर तुम तंदूरी कॉकड़ आसवु खोन बिल्कुल बनइजो तो यथे कन। अगर न एयर फ्रायरुक बान आसि तो हेकिव यह ताय मज ते पत बनइत। यह बनो मे यतन तिल रोस्ती तो हेकिव यतन तिल कतरा ते त्रयित। मे बोर यह बान एयर फ्रायरस मज 15 मिनट थे मे सेट करित 200 डिग्रियन पे करहोन अस यह कॉकड़ तैयार गनित तो 15 मिनट गस्ती खोलो अस यह तो दिमो अस बे साइड फ्योर तो युथ यह बे साइड ते 20-22 मिनट लगान ये तैयार गसनस। अगर न तुम एयर फ्रायर आसि तो हेकिव यह ताय मज तो यथे कन तिल कतरा त्रयित अथ मज पत यह तैयार करित या हेकिव तुम यह तेंगलन पे तो बुजित। बे थो मे यह 7-8 मिनट ये मजी तो यह गो वन वजुल नार हूँ यह कोड़ मे अम मज नेबर। तंदूरी चिकन तैयार अस बनाओ कह चटने तो खेमोहन यह तथ सत तो चोट अगर चट सत वारिया मज। वमेद तुह तजुक तंदूरी चिकन पसंद आमुत तुह तह बनइजो वनान अजो कमेंट सेक्शनस मज कत पे वुचान तुम सान वीडियोस तो किस बसान तुम सान रेसिपीज बिहु रबस हवाल।